जोहार, मैं सुशील लकड़ा रौरे मन कर स्वागत करथो रौरे मन कर चैनल जोहार अंडमान में। आज कर वीडियो बहुत ही इंटरेस्टिंग और इंफॉर्मेटिव होए वाला है। आज मैं हमार पुरखा आदिवासी मन कैसे अंडमान पहुँचले और कैसे अंडमान में प्रवासन करले, ओकर वीडियो बनाए वाला हो। तो बेसी समय नहीं लेगो और ये वीडियो के स्टार्ट करो। तो चला, ये वीडियो के स्टार्ट करो। छोटा नागपुर कर पुरखा आदिवासी उराव मुंडा खड़िया दूसरा राज्य कर छोटा नागपुर में प्रवासन करे कर कारण रहलक पेट पोसे के लगिन, दुश्मन जाति से बचे के लगिन। शक्तिशाली जाति कमजोर जाति के ऊपर कब्जा कर देल, लड़ाई से हार के दूसरा ठाव में रहे के ले। मुंडा और खड़िया अपन से बगरा शक्तिशाली जैत से हार के छोटा नागपुर में लुक दिले। इकर तुरते बाद है उराव मन भी अपन जान बचाए के लिए जंगल में पहुंच गए। उराव मन गंगा कर किनार में रहत रहे, जेकर राजधानी रोहतासगढ़ रहे। आर्य मन शक्तिशाली रहले और संगे संगे बहुत क्रूर और निर्दयी रहले। गंगा कर किनार कर बेस उपजाऊ भूमि के देख के आर्य मन कर मन लोभाए गेलक और इमन कर सामना उराव मन करे के नहीं पड़ले और बुरी गति हार गेले। मुरुख बेसी मन तो मर गेले, कटिक आदमी मन के बंदी बनाए के मन लेके गेले और बाकी मन अपन सब जान बचाए के छोड़ छाड़ के छोटा नागपुर कर जंगल में ढुक दिला, जहाँ में पहले से खड़िया और मुंडा रहे के लग हैं। अब तीनों जाइत मुसीबत में रहला, तो आपस में दुश्मनी नहीं रहलक और मिलजुल के रहे के लगला और छोटा नागपुर कर अपन रहे के ठाव बना दिला। आदमी कर संख्या कमती रहलक और जम्मा छोटा नागपुर खाली पड़ रहलक। जंगल में फल फूल ढेर रहलक। चरई मन, जंगली जानवर मन शिकार करे के लिए छोटका बड़का नदी में मछली धरे, कांदा, रुगड़ा, खुखड़ी, मुर्ग बगरा रही। ई जंगल उमन कर खाए पिए और दुश्मन से बचे के लिए बहुत बढ़िया ठाव रहलक। आदिवासी अंडमान में बसे वाला अंडमान बस्ती बताए से पहले अपन मुलुक कर पता बताएन। कोनो आदमी मन तो अपन पुरखा के रोहतासगढ़, हुआ से छोटा नागपुर और अंत में अंडमान बताएन। रौरे मन इके लेके भी बहस शुरू न कर देबा कि मैं हियाँ से आए लोग, मैं हुआ से आए लोग। मैं भी एकदम सही कहे के नहीं पारोन, काले कि मैं जो जानकारी जमा कई हो, उकर आधार में रौरे मन के मैं बतात हूँ। रोहतासगढ़ कर आसे पासे आज भी आदिवासी हैं जो मन कुड़ुक भाषा में गोठिया हैं। जेखन आदिवासी छोटा नागपुर में ढुकले, तब जंगल में भरपूर फल फूल रहलक। धीरे धीरे आबादी बढ़लक। समथल ठाव कर भी कोनो कमी नहीं रहलक, जितना चाहे उतना जमीन घेर लेला। अब दौर अलग जमीन किने का और बेचे कर जमाना। छोटा नागपुर आदिवासी कर अंडमान निकोबार में प्रवासन कर दुई मुख्य कारण रहलक। एक तो रहलक अंडमान का परिस्थिति और दूसरा रहलक छोटा नागपुर का परिस्थिति। अब अंडमान का परिस्थिति के कटिक बूझे कर कोशिश करो। अंडमान निकोबार द्वीप समूह बंगाल कर खाड़ी में है। छोट बाड़ सब टापू के मिलाए के 532 द्वीप है, जेकर में 38 टापू में आदमी मन रहें। ई द्वीप कोनो नहीं पर्वत कर चोटी है के जो पानी में डूब जाहे लेखन लगेन, जेके पानी से निकला देवल से छोटा नागपुर लेखन पहाड़ी राइज बन जाई। उ फेमस गीत के तो रौरे मन सुई ना होई, ऊंचा नीचा पहाड़ पर्वत नदी नाला हायरे हमार छोटा नागपुर। उसने ही हमार पुरखा आदिवासी मन के अंडमान छोटा नागपुर लेखन दिसलाक, जहाँ में छोट बाड़ पहाड़, सुंदर सुंदर गाछ झूड़, चरई और मधुमक्खी रहे। अंडमान में जंगली सुअर, हिरन, मछली, केकड़ा, चिंगरी से भरल रहलक। दुनिया कर नजर में अंडमान में कमाए मुर्ख मुश्किल रहलक। मुल्क से हजारों मूल दूरिया हिया ना तो अखबार, ना दवाई, ना रेडियो, ना ही सिनेमा कोनो नहीं रहलक। लेकिन हमार आदिवासी मन ले मछरी बझाए, शिकार करे, ई मन ले मनोरंजन कर साधन बन गेलक। छोटा नागपुरी आदिवासी मन शिकार कर शौकीन रहले। ये चीज के अगर दूसरा राज्य कर आदमी मन अंडमान कर जंगल में कमाए कर मजा लेगे के पारते हैं, तो शायद छोटा नागपुरी आदिवासी अंडमान में प्रवासन नहीं करते हैं। हियाँ कर खराब मौसम कर चलते अंडमान में जिए के मुरुक मुश्किल रहलक। मलेरिया कर वजह से जिए के लिए बहुत मुश्किल रहलक। इकर अलावा मच्छर, ढंढनी, सांप, कनखुजरा ई सब रहलक जंगल में, जेकर वजह से सर्वाइव करे बहुत मुश्किल रहलक, जेकर चलते फर्स्ट पिनल सेटलमेंट के हटाए के पड़लक। 1923 कर पहले आम आदमी के यहाँ बसे के लिए परमिशन नहीं रहलक। 1923 कर बाद में पिनल सेटलमेंट कर तहत आम आदमी के ई द्वीप में आवे कर मौका मिलक। यह छोटा नागपुरी आदिवासी कर अंडमान में प्रवासन कर मुख्य कारण बनलक। तीन गो चलान होलक, जेकर द्वारा हमर रांची आदिवासी मन के अंडमान कर डेवलपमेंट करे के लिए, अंडमान के बसाए के लिए अंडमान लेके आले। पहला रहलक फादर चलान। बहुत जन इके साहेब चलान भी कहेन, कोई इके मिशन चलान कहलक, लेकिन ई फादर चलान के नाम से फेमस रहलक, जेकर में कैथोलिक लेबर ब्यूरो रांची आदिवासी मन के अंडमान भेजवाला। दूसरा रहलक डिपो चलान। इके उस्मान सेन चलान भी कहत रहे, सुदेन सेन चलान भी कहत रहे। और तीसरा रहलक सरदार चलान। ये तीनों चलान कर मैं एक डिटेल वीडियो पछे बनाबू, तो हमें चलो अपन टॉपिक में। रांची मजदूर कर पहला जत्था 400 उरांव मुंडा मजदूर सैन्य दल में भर्ती हुई के 1918 में अंडमान निकोबार द्वीप समूह कर धरती में अपन पहला कदम रखलक। 1919 में 338 मजदूर का दूसरा दल, अगले बरस तीसरा दल, उसने करके चौथा दल, यह सिलसिला 1941 तक चलते रहलक। लेकिन अंडमान निकोबार प्रशासन ठिन कोनो रिकॉर्ड नखे। अगर रिकॉर्ड रहलक भी तो जापानी शासन 23 मार्च 1942 से 7 अक्टूबर 1945 का दौरान दूसरा रिकॉर्ड कर संगे इके भी जला दिला हुई। ब्रिटिश सरकार से भी क्रूर रहलक जापानी सरकार। 1931 कर जनगणना कर हिसाब से रांची मजदूर का संख्या 330 बतायल गेलक। ई संख्या हो सकेल उमन कर होई जो 4 से 5 बरस तक रहले। रांची मजदूर रुके से प्रशासन के फायदा ही रहलक। साल साल कर नया मजदूर मांगे कर जो खर्चा रहलक वो बच जात रहे और कोई भी काला पानी में अपन परिवार के बसे पसंद नहीं करत रहे। अगर कोई मजदूर बस जात रहे तो प्रशासन के कोई ऐतराज नहीं रहलक। अंग्रेजी सरकार का अर्जी में छोटा नागपुर कैथोलिक मिशन प्रथम विश्व युद्ध के दौरान में अलग अलग सेक्टर में सेवा दे के लिए सैकड़ों आदमी का नाम लिखवाल। उकर में कुछ आदमी के इटली और फ्रांस सप्लाई लाइन और खुदाई लाइन में मुरुक बेस अपन काम दिखालन। इकरे से आदिवासी मन कर आर्थिक स्थिति सुधराए कर दिशा में एक बार कामयाबी मिललक। रांची मजदूर के कैथोलिक लेबर ब्यूरो अंडमान भेजत रहे और अंडमान में भी इमन के पोर्ट ब्लेयर से दूरिया कैंप में रखत रहे, जैसे मानपुर, तिरूर, पोटाटांग, सोलबे 17 नंबर और मिडिल अंडमान में जैसे रंगत, मायाबंदर, लॉन्ग आइलैंड ऐसन ऐसन ठाव कर कैंप में रखत रहे। अंडमान में जीवन जिएक और कमाएक सहज नहीं रहलक और उकर ऊपरे ब्रिटिश हुकूमत कमजोर और लापरवाह मन के बिल्कुल भी बर्दाश्त नहीं करत रहे। बिहाने 4 बजे रोल कॉल होत रहे। बिहाने कर इंजोत होए कर संगे संगे जंगल में कमाए के लिए ढुक जात रहे। घना जंगल कर चलते साल में 9 से 10 महीना तो बरसात होते रहे और अलग मच्छर और जोग ठिंगी आदमी कर खून के पी जात रहे। इके हमें कहे पारिल जेल, एक खुला जेल जेकर में हमार रांची आदिवासी मजदूर बिना कोनो विरोध करे काम में लग रहत रहे और बदली में उमन के मिलत रहे का 12 से 16 रुपया तनख्वाह। कैंप ऑफिसर बगरा से बगरा काम कराए के लिए मुर्ग शक्ति से काम लेगोत रहे। रांची आदिवासी मजदूर मन का नजर इतवार और छुट्टी का दिन रहेल। ई दिन इमन जैम के खुशी मनाए। बिहाने शिकार में चल जान, हिरन, सुअर, खखरा, चिंगरी मछली मार के लानेन और पकाए चुकाए के अपन राइस बियर हड़िया कर संगे खूब जोर शोर से पार्टी चलेन। और यह कारण रहलक बहुत सारा रांची मजदूर मन अपन घर दूरा के भुलाए गेले। 6 महीना ले आवत रहे, लेकिन कोई कोई तो 5 से 10 साल तक रुक जात रहे। अगर जापान अंडमान के कब्जा नहीं करते होले तो शायद ही इमन अपन घर दूरा के भुलाए ही जाते हैं। पढ़ल लिखल रांची मजदूर मन अंडमान में रहे पसंद नहीं करत रहे, काले की जंगल में कमाए इमन कर बस कर नहीं रहलक। ओहे ले इमन 1-2 बरस तक कमाए कर पाछे घूर जात रहे। 70 बरस कर लंबा समय में रांची मजदूर अपने आप के प्रूफ करके दिखाई दिलक। हाथी से खूंद के मर गेलै, जरवा कर शिकार बन गेलै, मलेरिया से मर गेलै। इतना सब होए कर पाछे भी इमन अंडमान में रह गेलै। अंडमान में हॉस्पिटल सुविधा तो नहीं रहलक, लेकिन रांची आदिवासी मन में कोई ना कोई वैद्य बीरो जाने को वाला रहत रहे। अगर सांप चाइप देत रहे तो वैद्य गो झाड़ फूक के और जड़ी बूटी के दवा से ठीक कर देत रहे। ई अस्पताल कर इलाज से भी बढ़िया काम करत रहे। तो ई तो रहलक हमार आदिवासी मन कैसन अंडमान पहुँचल, का स्ट्रगल करल। तो वीडियो बेस लगलक तो एक लाइक कर देवा, बगरा से बगरा शेयर कर देवा और चैनल के एखन तक सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब करके घंटी कर चिन्ह दिसत हो के टिप देवा। तो मैं फिर से हमार आदिवासी मन का रियल स्टोरी कर संगे रौरे मन कर माझे फिर से आबू। तब तक लगिन धन्यवाद, जोहार।